अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि। मुअज़्ज़ज़ उलमाए किराम, मुअज़्ज़ज़ हुफ़्फ़ाज़ साहिबान और ज़मा ढेर काबिल कदर दे महल्ली मशरान नौजवानान, अल्लाह तबारक व तआला रिस्ता खुदा ख़त्म दो कुरान करीम पखपल दरबार की कबूल मंजूर गर्जई। इज्जतमंदो, अल्लाह ताला इंतहाई फजल करम रहम पता सो फरमायो कि शर्फ इतने पसाद प दौर के बासनत तरीका खत्म दो कुरान करीम अल्लाह ताला दता सुन पतराओ के दादा को। इज्जतमंदो, खत्म दो कुरान करीम यौ करत पतराओ के दा मुस्तकिल सुनत थी। फुकहा वही चे द कौम द सुस्तिया द वजह न बदा पर खुदे निशी दा बखा मखा कोलिश। और अल्लाह तबारक व तआला ने पदे खत्म दो कुरान करीम बाने ताउस्ता सवाब दर की कम सवाब चे द दोनों जियानु सरदार सरदारुल अंबिया जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए दे। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए मन करा हरफन मिन किताबिल्लाह फलहु भी हसना। चाचे द कुरान करीम यौ हर पुलुस तागद पारा पदे बानी नेकी दा और यौ नेकी यौ पलस बानी। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाई ज़दानो एम च अलिफ लाम मीम यौ हरफ दे, बल्कि अलिफ जान ला हरफ दे, लाम जान ला हरफ दे और मीम जान ला हरफ दे। सिर्फ अलिफ लाम मीम बाने अल्लाह ताला मंगे होता उसका गिर्श ने कहला कहीं और काजी बेजावी पकड़ेरा खैस्ता नुक्ता निकले दा वे पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम मन करा ए वेले मन कतबे ने वेले कि चाउली को मन करा आ चाचुलुस न पलोस्तो के ब्यादा अलिफ जान ला मुस्तकिल द्री हुरूफ अदा कीगी, लाम जान ला मुस्तकिल द्री हुरूफ अदा कीगी, मीम जान ला मुस्तकिल द्री हुरूफ अदा कीगी। काजी बेजावी हुई कि अल्लाह ताला मंगा होता उसका सिर्फ अलिफ लाम मीम बानी 90 ने कह कहीं नूनन अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह दे हाफिजान साहिबानो मुहतरम कारी राहील से और कारी वकारुल्लाह से ताउस्ता दा कुरान करीम दा अवल तर अखीर पूरे खैस्ता बेहतरीन अंदाज के दा तिलावत को तासु माशाअल्लाह देर पर शोध बाने वावरे दा नन यकीनन सुम्र सवाबुना सुम्र ने कई दबा लिखली शुई तासु रपारा पदी अमल नामों की चाच कुरान करीम जान तरानी से करे कुरान करीम इस पर करे कुरान मारी जान बुआ करे कुरान करीम तालीमात दे अमली जमा छोड़ेगा अल्लाह ताला दरुल मकामुल वर पड़ेगी। चाच कुरान करीम रुस्तु करे अल्लाह ताला जलील व रसवा करेगी। अल्लाह तबारक व तआला मुन तासुल पदे बाने दा अमल को तौफीक राखी व आखिरु दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुआ कई अल्लाह तबारक व तआला दा खत्मुल पखपल दरबार की कबूल मंजूर कर दे। अल्लाह तबारक व तआला दे हाफिजान और साहिबान को उम्र की खैर और बरकत वाची। अल्लाह ताला द मुहतरम जनाब राहील से उम्र की खैर और बरकत वाची। अल्लाह तबारक व तआला द मुहतरम जनाब वकारुल्लाह साहिब उम्र की खैर और बरकत वाची। अल्लाह तबारक व तआला दे पूरा पूरा सवाब दे दी कवर की। अल्लाह तबारक व तआला द सुम्र कसान जे खत्म के शिरकत करे द अव्वल न तर आखिर पूरे नन रागली दी या अल्लाह दास मुकदा
چې دې کې څوک محروم نه پاتې کېږي ستا حبیب فرمایلی دي چې یا الله د ختم د قرآن کریم په موقع باندې دعا قبلېږي یا الله زموږ د ټولو دوستانو دعاګانې قبولې کړي یا الله د ټولو په زړونو کې کم قسم حاجتونه دي یا الله حاجتونه له پوره کړي یا الله حاجتونه له پوره کړي څومره دوستان بیماران دي یا الله ټولو ته روغ صحتونه د پاره د نیکو اعمال ورکړي څومره دوستان قرضدار دي یا الله قرضې ختمې کړي چا خپل کورونه نشته یا الله خپل پراخه کورونه ورته ورکړي چا روزګار نشته یا الله حلال روزګار ورته ورکړي چا رښتې نه شوي د کومو نوجوانانو یا الله ښایسته پایدارې رښتې ورته ورکړي د چا نارینه اولاد نشته ته دعا کوي یا الله نارینه اولاد ورته ورکړي چاته ورکړل یا الله نیک عمله صالحه تابعدار او تنوي کې د چا اولاد د والدینو تابعدار نه یا الله د والدینو تابعدار وګرځي کوم کورونو کې جګړې دي دشمنۍ دي بوز دي حسد دي یا الله دا کورونه بوز او جګړې دشمنۍ ختم کړي یا الله ټولو کې اتفاق او اتحاد پیدا کړي یا الله ټول کورونو کې روڼ وګرځي څومره دوستان زموږ مسافر دي په دې وطن کې دننه مسافر دي وطن د بهر مسافر دي کوم جایز مقصدونو د پاره سفرونه اختیار کړي الله مقصدونو کې کامیاب دي په خپل وختونو مقرره باندې سره د ډیر مال دولت خپل کورونو ته امان سره ورسي څومره دوستانو په شي ټولو ته دعا کوي الله تبارک وتعالى ټول د بهن نصیب کړي الله تبارک وتعالى ټول قبرونو د انواراتو نه ډک کړي د جمعات کې څومره کسان امداد کوي د مخکې نه امداد کړی دی د ابتدا نه امداد کړی دی میس کې امداد کړی دی اوس امداد کوي آینده لپاره د امداد کولو اراده ده یا الله که چا پکې یو روپۍ قدرې لګولې ده په کروړونو یې کوي ورته ورکړي یا الله په کروړونو ثوابونه ورته ورکړي چا د دې لپاره قدم اخیستی دی چا ته یې وینا کړې ده چا پسې تللی دی یا آینده لپاره څوک د دې لپاره کوشش کوي د دې جومات لپاره منډه تړله وایي په خولې خبره قدرې کوي دې لپاره قدم ولې چا پسې ځي یا الله په یو قدم ته په کروړهانې کوي ورکړي یا الله په کروڑها ثوابونه ورته ورکړي یا الله ټول له په عمرونو کې خیر او برکت واچي یا الله ټول له په اولاد کې خیر او برکت واچي یا الله په کورونو کې خیر او برکت واچي یا الله زموږ د تمام دوستانو ته د دنیا او د آخرت د خوشحالۍ ژوندۍ نصیب کړي یا الله زموږ د تمام دوستان د دنیا او د آخرت د رسوایی نه پامن کې وساتي ناکاره بیمارو نه پامن کې وساتي اسپیټالونو نه پامن کې وساتي تانه تحصیل نه پامن کې وساتي ظالمانو ظلمونو نه پامن کې وساتي خاصدان خسد دې پامن کو ساتي یا الله زموږ د ټولو ناراضي شي یا الله زموږ د ټولو ناراضي شي یا الله زموږ د ټولو ناراضي شي وصلی الله تعالی علی خیر خلقه محمد و علی و اصحابہ اجمعین.